जंहिं मुल्क में दानिश्वर क़त्ल कया वञनि, अदीब ऐं लेखक गदार कोठिया वञनि ऐं किताब साड़िया वञनि, जेको मुआशिरो ॿियनि मुआशिरनि खे निंदे, जिते ज़ुबान ते ताला लॻाया वञनि, सोचुनि ते पाबंदी हुजे ऐं सवाल करणु हिकु गुनाह। मां तोखां माफ़ी थो घुरां, छा मूंखे इजाज़त ॾींदे? छा मूंखे इजाज़त ॾींदे मां पंहिंजे ॿारनि जी परवरिश ईअं कयां जीअं मां चाहियां, न कि तुंहिंजी मर्ज़ी ऐं मनशा मुताबिक़? छा मूंखे इजाज़त ॾींदे त मां पंहिंजे ॿारनि खे उहो सेखारियां त अवल ख़ुदा आहे, न कि मज़हबी पेशवा, मौलवी या कि ॿिया माण्हू? छा मूंखे इजाज़त ॾींदे सभ खां पहिरीं मां पंहिंजे ॿारनि खे उहो सेखारियां त मज़हब जो मतिलबु सुहिणो इख़लाक़, सुठो रवैयो, सचाई ऐं ईमानदारी आहे, न कि उहो त कहिड़े पेर सां गुसल खाने में दाख़िल थिजे या कहिड़े हथ सां खाधो खाए? छा मूंखे इजाज़त ॾींदे मां पंहिंजी धीउ खे उहो सेखारियां त ख़ुदा जो ॿियो नालो मोहबत आहे ऐं हू ख़ुदा सां जंहिं महिल वणे ॻाल्हाए सघे थी, जेको वणे घुरी सघे थी, बग़ैर कंहिं रोक टोक जी? छा मूंखे इजाज़त ॾींदे मां पंहिंजे ॿारनि खे क़बर जो अज़ाब न ॿुधायां, जेकी अञा मौत खां वाक़िफ़ बि न आहे? छा मूंखे इजाज़त ॾींदे मां पंहिंजी धीउ खे मज़हब जे रूह ऐं उन जी तहज़ीब जो दर्स ॾियां, न कि उन खे पहिरीं हिजाब पाइण ते मजबूर कयां? छा मूंखे इजाज़त ॾींदे मां पंहिंजे पुट खे सेखारियां त कंहिं बि मज़हब, रंग, नस्ल या क़ौम जे नाले घटि सम्झण या इज़त ॾियणु ख़ुदा जे नज़र में सभ खां वॾो गुनाह आहे? छा मूंखे इजाज़त ॾींदे मां पंहिंजी धीउ खे ॿुधायां त होमवर्क करणु ऐं तालीम ॾांहुं वधि खां वधि ध्यानु ॾियणु ख़ुदा जे नज़र में बिना सम्झाणी ऐं मतिलब जे आयतुनि जो विर्द करण खां वधीक बहितर आहे? छा मूंखे इजाज़त ॾींदे मां पंहिंजे पुट खे उहो सेखारियां त सुन्नत ऐं रसूल जी पैरवी सचाई, ईमानदारी, वफ़ादारी ऐं खुलूस खां शुरू थिए थी, न कि कपड़नि ऐं ॾाढ़ीअ जी नकुल करण सां? छा मूंखे इजाज़त ॾींदे मां पंहिंजी धीउ खे ॿुधायां त हिन जी इंसान दोस्ती कुफ़ुर नाहे, हिन खे हर वक़्तु उहो ख़ौफ़ न ॾिए त हू जहन्नुम में वेंदी? छा मूंखे उहो दलील ॾियण जी इजाज़त ॾींदे त ख़ुदा रसूल खां पोइ धरतीअ ते कंहिंखे बि पंहिंजे नाले ते ॻाल्हाइण जी इजाज़त नाहे ॾिनी, ऐं ख़ुदा कंहिंखे बि उहे अख़्तियार नाहिनि ॾिना त हू माण्हुनि जूं बख़्शिशूं कराईंदो अचे? छा मूंखे उहो चवण जी इजाज़त ॾींदे त ख़ुदा इंसानी जज़्बनि जे क़त्लेआम खां रोकियो आहे, ऐं उहो जेको हिकु बेगुनाह इंसान जो क़त्ल करे थो सॼी इंसानियत जो क़ातिल आहे? ऐं कंहिं मुस्लमान खे ॿिए मुस्लमान खे डेॼाइण जो हक़ु न आहे? छा मूंखे इजाज़त ॾींदे त पंहिंजे ॿारनि खे सेखारियां त ख़ुदा अज़ीम आहे, छाकाणि त धरती सभिनी मज़हबी पेशवाउनि खां वधीक रहम करण वारी आहे, ऐं ख़ुदा जा मयार उन्हनि खां मुख़्तलिफ़ आहिनि जेकी मज़हब जो वापार कंदा आहिनि। ऐं ख़ुदा जो एहतिसाब ॾाढो महिरबान ऐं रहम करण वारो